सबसे पहिली जब छत्तीसगढ़ राज्य नहीं बने रहिस, त हम तो दिल्ली गे रहेन धरना दे बर। अंतर मंतर भवन बताए नहीं रहेंव ना, पहिली वाले में, कि हम 45 मिनट हम जेल के अंदर रहेन कि हमर छत्तीसगढ़ राज मिले, हमर अधिकार ला हम मांगबो और हमर छत्तीसगढ़ के मन आदमी, हम सब छत्तीसगढ़िया कहाए के अपन हक ला मांगे बर हम दिल्ली गे रहेन मांगे बर। जे कभू देखे नहीं रहे कहीं चीज ला, जैसे भाई हम गरीब आदमी हन, हमर जगह कहूँ अचानक 1 लाख, 1.5 लाख रुपए कहूँ पैसा आ गे, तब वो हड़बड़ाबे तो थोकन, हड़बड़ हड़बड़ हो गे, डर हो गे, जी में हड़बड़ासी लग गे, और एकदम हमर रो डरेन। जैसे द्रोणाचार्य गुरु हा कौरव पांडव ल पढ़ाइस, हम उसने एक एक चीज बता देंगे, क्या करेंगे, आज आए हैं कल जाएंगे, एला लेके जाबो, हमला अच्छा लगी। हम ये जतका हमर जगह संगीत है, कला है, ज्ञान है, गुण है, हम सब यहीं छोड़ के जाबो। ओला लेके जाबो तो का मतलब? का मतलब, बिल्कुल। यहाँ के बच्चा ला, हमर धरोहर ला हम छोड़ के जाएंगे, हम लेके नहीं जाएंगे। हमला पैसा कौड़ी धन दौलत से कोई लालच नहीं है। वेज नॉन वेज ऐसे के कह दिस, वेज नॉन वेज कह दिस, तब मैं काला समझेंव गा, नॉन वेज के का, तले नॉन वेज के कह दे। मैं बहुत खुश हूँ। मैं कम से कम 7 साल की उम्र से गावत गावत आज मोला 45 साल गावत हो गे। नमस्कार और जय जोहार। आप जम्मो संगवारी मन ला, मैं दिलीप कुमार, आप मन देखत हो हमर मोर मितान चैनल। संगवारी हो, जैसे कि आप मन जानत हो, लगातार हमर मोर मितान चैनल के माध्यम से हमर छत्तीसगढ़ के नवा से नवा, जुन्ना जुन्ना जम्मो प्रकार के कलाकार मन के इंटरव्यू लेवत रथन, उखर मन सन गोठ बात करत रथन। तो ये सिलसिला हमर लगातार जारी है और कुछ साल पहले ही आप मन देखे ही रहे हो, हमन ह इंटरव्यू करे रहेन हमर छत्तीसगढ़ के वरिष्ठ अंतर्राष्ट्रीय पंडवानी व पंथी गायिका उषा बारले जी के। वो इंटरव्यू ला अगर नहीं देखो तो आप मन जरूर जाके देखो, मोर मितान चैनल में डले है। और आज उखर बीच में आज वो बैठे हन हमन हा, काबर कि उखर मन के जो नाम है पद्मश्री के लिए चयन हो चुके हैं। और आज उखर बीच में आहन अउ जानबो उखर जो है ये नाम के जो चयन हुए है, कैसे लगत है, का कुछ ये जो है मन में चलत इखर मन के। काफ़ी लंबा इखर मन के जर्नी है, चाहे हम बात करन पंडवानी के या फिर पंथी विधा के क्षेत्र में, लगातार एमन हा अभी भी काम बूता करत हे छत्तीसगढ़ के कला संस्कृति परंपरा ला लेके। और शुरुआती के वो दिन ला एमन हा सुरता करथे तो काफ़ी संघर्ष भरा इखर मन के वो दिन रिहिस हे। और आज कैसे लगत हे एमन ला, जाने के प्रयास करबो, गोठ बात करबो, तो बिल्कुल बने रहू आप हमर ये इंटरव्यू में, हमर ये गोठ बात में। दीदी, सबले पहले तो आप मन ला बहुत बहुत बधाई है। आप मन ला जो है, आप मन के जो नाम है पद्मश्री के लिए जो है चयन हो है, तो सबले पहले आप मन ला बहुत बहुत बधाई। बहुत बहुत धन्यवाद भाई। अरे, सब तुहरे मन के, छोटे छोटे भाई मन के, हमर सियान बुजुर्ग मन के, अउ परमपिता गुरु घासीदास बाबा जी के असीम कृपा। अउ मैं तो अपन सेवा करे बर अउ अपन काम ला करे बर कभी भी पीछू नहीं हटे हूँ। सदा दिन मैं अपन जी जान ला दे के अपन संघर्ष करे हूँ, रात अउ दिन एक करे हूँ। अउ मैं का, मोर साथ साथ मोर पति देव घलो संघर्ष करे हे। अगर मोर पति जी हा अगर मोर संघर्ष में साथ नहीं देतिस, तब मैं आज ये मुकाम में नहीं पहुँचते रहते। सबसे बड़े धन्यवाद तो हम अपन पति जी ला देवत हन। अउ मोर दाई ददा अउ गुरु के बारे में सब कोई जानते छव, बता डरे हव। हैं, पंथी गीत बढ़िया बना बना के हमला माननीय पुराणिक लाल चेलक जी गीत ला देवत हे, बनाथे कि किताब लिखथे, ओकर में के गाना ला पूरा मिच से गाथव। हमर मार्कंडे जी हे कातुल बोर्ड वाले, वो एक से एक गाना बना बना के देथे, वो भी गीत ला मैं गाथव। हम चेलक जी ला भी धन्यवाद देथन और हमर कातुल बोर्ड वाले के आर मार्कंडे जी ला भी हम धन्यवाद देथन कि उषा तोला गाय लगही और एक दिन तोला जरूर बहुत मंजिल में जाए लगही। मोला हमेशा आशीर्वाद देथे, अउ आज उनकर मन के आशीर्वाद ह मोर साथ में हवे। अउ मोला ये आप ऐसे पूछे कि दीदी पहली कुछ अलग बोले रहेच, अब पद्मश्री मिले के बाद या पद्मश्री के लिए चयनित होए के बाद तोला कैसे लगत हे? तो भाई, मोला तो खुशी तो लगत हे, काबर कि मैं संघर्ष करे हव, मेहनत करे हव, वो मेहनत ही रंग लाहे। ओकर साथ साथ जतना भी मोर छत्तीसगढ़ के मोर दाई हे, दीदी हे, भाई हे, बहिनी हे, अउ हमर छोटे छोटे कलाकार भाई मन हे, अउ हमर सियान बुजुर्ग मन हे, तउनो मन बहुत खुश हवे कि आज हमर बेटी ला पद्मश्री के लिए हमर भारत सरकार ह चयनित करे हे। हम भारत सरकार ला बहुत बहुत धन्यवाद देथन कहिके हमर सियान मन भी बहुत ओमन ला धन्यवाद देवत हे, केंद्र सरकार ला भी धन्यवाद देवत हे और राज्य सरकार ला भी धन्यवाद देवत हे। और महू बहुत बहुत धन्यवाद हमर सरकार ला देवत हूँ कि अरे देर भले होइस लेकिन अच्छा होइस। अच्छा जी, अगर कुछ होथे, समय लगथे तो अच्छा के अच्छा होही, ओखर लिए होथे। ये बताहू आप मन ह, जब आप मन के नाम चयन होइस हे तो ओ दिन कैसे घर परिवार में माहौल रहिस हे? आप मन जब जाने हो कि मोर नाम अब हो गे, लिस्ट में आ गे, कैसे रहिस हे मन में? भाई, मैं अब वो दिन के बात ला तोला का बताऊँ, मैं तब कहे, मतलब, एक आदमी में कुछ कुछ जे कभो देखे नहीं रहे कहीं चीज ला। जैसे भाई हम गरीब आदमी हन, हमर जगह कहूँ अचानक 1 लाख, 1.5 लाख रुपए कहूँ पैसा आ गए, तब वो हड़बड़ाबे तो थोकन, हड़बड़ हड़बड़ हो गए, डर हो गए, जी में हड़बड़ासी लग गए, और एकदम हमर रो डरेन। आज यही में हमर महतारी बेटा यही कर बैठे रहेन, और हमर बेटा वही बात ला बोलत रहिस हे, बड़े गुड्डू ह, मोर बेटा के सुनील कुमार बारले नाम है, तो वो कहत रहिस, "माँ, आज पद्मश्री के टीवी में देखाही, अब देखो बाबा जी कौन ला देवत है।" तो ऐसे गोठियाइस हे, बस 2 मिनट के बाद में फिर वहाँ से हमर मन जगह वो 12, 12:30 बजे करीब फोन आइस हवे। हाँ, तो अब एक ही भाखा साहब गोठियाइस हे, मतलब, "दिल्ली गृह मंत्रालय होम मिनिस्टर से मैं बोल रहा हूँ," ऐसे करके बोलिस हे। फिर, मतलब, दिल्ली से बोलत हों किहिस, अब कौन है तेला हम नहीं जानन। तो "मैडम, आप उषा बारले हो ना?" करके बोलिस हे। मैं कहेंव, "जी सर, मैं उषा बारले हूँ।" "आप पंडवानी गाते हो ना?" "जी सर, हाँ, पंडवानी गाती हूँ मैं," ऐसे के। तो "मैडम, आपके नाम से," ऐसे, मतलब, वही बात ला बोलिस, तो हम एके भाखा भर सुने हंव, ओकर बाद में वो का का गोठियाथे ते मोर समझ नहीं आइस हे, काबर के मोरो रोना धोना चालू हो गए। मतलब, एक खुशी में आके मोर आँख से आंसू निकल गए। फिर मोर बेटा और मोर बेटी भी ऐसे, "माँ, काबर रोत?" कहिके, और बेटी भी मोर गला ल पोटार के रोइस कि "माँ, का हो गए?" ऐसे कहिके। तो फिर मैं दे देंव मोबाइल ला बेटा ला कि "सर, बात कर लीजिए, नंबर वंबर क्या क्या है।" तो बाकी मैं बहुत खुश हूँ सर, बहुत बहुत धन्यवाद, आप मुझे पद्मश्री के लिए चयनित किए हो, ऐसे कहिके मैं साहब ला धन्यवाद दे हूँ। अच्छा, आप मन के परिवार में कौन कौन रहिथव अभी? अभी हमर परिवार में तो हमन पूरा परिवार रहिथन। मोर दू झन बेटा है, दू झन बेटी है, और अब एक झन बहू अभी आने वाला है, और एक झन बहू, एक बड़े बेटा के शादी हो गए, छोटे बेटा के शादी नहीं होए, अब ओकर शादी करबो त नहीं आही गा। हाँ, और बेटी मन के शादी हो गए, ससुराल चल दे। बड़े बेटा के तीन झन बेटी है, दू झन बेटी है, और छोटे बेटी के एक झन बेटी है, और बड़े बेटी के एक झन बेटा है। अच्छा। मतलब सबके भरे पूरे परिवार है, बाबा जी के कृपा से। हाँ। अच्छा, परिवार में बेटी बेटा मन कोई कलाकारी क्षेत्र में इंटरेस्ट और रुचि रखथे? वाह, मोर लइका मन ह त मोर कागज भरई में रात रात 2-2 बजे, 3-3 बजे रात ला मोर लइका मन जागे रहय। इंटरेस्ट है मोर लइका मन ला। अब एक आध झन मन जरूर निकलही मोरो घर से कलाकार। जी। मोर अब लइके अभी पढ़ाई के लाइन में हवे, तो मैं कहता हूँ पढ़त रहो, तो पढ़ाई के लाइन ला तोहर गड़बड़ नहीं करहूँ, अउ कला ल तन फिर तुम्हें सिखाई दूँ। तब वो घर में हमर लइका मन ला रात में जैसे भी समय मिलथे ना, 1 घंटा, आधा घंटा, 15-20, जैसे भी होथे, ओमन ला मतलब सिखाता हूँ, अउ ओमन रुचि लेथे। जी। और रुचि लेथे हम। अच्छा, आप मन बचपन से पंडवानी और पंथी विधा से जुड़े हुए हो, अभी मतलब शुरू से लेकर अभी तक के जो सफ़र है, एखर कुछ एक आध यादगार जो पल होही, ऐसे एक आध जगह में कहीं गए होहू, तो ओला थोड़ा हमर दर्शक मन ला बताहू। गे बर तो अब बहुत जगह गे हंव भाई, दिल्ली गे हंव, भोपाल गे हंव, ग्वालियर गे हंव, अंडमान निकोबार गे हंव, विदेश में गे हंव। अब विदेश में तो मैं 12-13 ठन जगह में प्रोग्राम दे हंव, अलग-अलग गांव रहिथे, जैसे हमर भेलई छत्तीसगढ़ शारदा पारा है, श्याम नगर है, बैकुंठ धाम है, वैसने तो विदेश के अंदर घलो गांव है, छोटे-छोटे बस्ती के नाम है। अउ 10-12 जगह मोला साहब मन ह प्रोग्राम कराए हे, लेकिन लंदन अउ न्यूयॉर्क ल जानत हंव। अब बाकी वो समय फोटो के अउ ये तो कैमरा के हमला ओतका जानकारी नहीं रहिस हे। 2007 में हम गए, नहीं, 2006 में गए विदेश, नहीं, 2006-7 में गए हम, 7 में गए हम। अउ कैमरा वैमरा मत धरबे कहिके डरवा दिस, जिहाद में जावन नहीं दे कहिके, सबो ल छोड़ छाड़ के आ गए। कोई पहचाने नहीं आने, मतलब हम विदेश के, हम गए हैं, मतलब गए हैं। तो हमर साक्षी तो हमर गवाही, हमर केंद्र सरकार है, राज्य सरकार है, हम फोटो में थोड़े जानी का उषा बारले ला, ओमन लेगे हे, लाने हे, कैसे खवाए हे, कैसे पियाए हे, ओला सब मालूम है। तो बहुत अच्छा अभी लगिस विदेश के यात्रा हमर मन के। 22 दिन विदेश में रहे हन, कम बड़े बात है का, 22 दिन गए हन, अउ 18 घंटा हमला जिहाद में बैठे रहे हन। जी, अतेक दिन के जो मेहनत है। एक ठन अच्छा बात तो बतात हंव, जिहाद में जब बैठे ना, तो गरम गरम सब खाए पिए के सामान लान के देथे। हाँ, हाँ। त वो खुशी की बात ये है कि वो मैडम ह आके मोला किहिस कि वेज नॉन वेज ऐसे के कहि दिस, वेज नॉन वेज कहि दिस, तब मैं काला समझेंव गा, नॉन वेज के का, त ले नॉन वेज के कहि देंव। अब वो लान के मोला दे दिस भैया। अब देखेंव तब मैं ओला खोल के, त गरम तो रहा है, त वो अलग टाइप के ओकर खुशबू। खुशबू आइस। मैं कहत हंव, "ये का चीज़ है भैया, कैसे अलकरहा टाइप के लागत है?" तो ये बारले जी हमर बैठे रहिस हे, तो मैं कहत हंव, "देख तो गा, ये का है, इसके केला के है?" तो कहते, "तोला कोन किहिस एला मंगाए बर?" कहते, "अरे भैया, मैं मंगाए नहीं हंव, वो आके मोला पूछिस हे, वेज नॉन वेज?" कहते, मैं कहेंव, "नॉन वेज," ऐसे कहि दे। ऐसे कहिके फिर ना, तो फिर ये जाके फिर अपन भाषा में, अब ये पढ़े लिखे गा, मैं अब इंग्लिश वगैरह नहीं समझंव। जी। त अपन भाषा में फिर जाके बोलिस कि नहीं मैडम, हम ये सब चीज़ नहीं करते हैं, उसको शाकाहारी लान करके शुद्ध खाना दो, ऐसे करके। त फिर ओला लेके फिर दूसरा लान के दिस हे, फिर तेला खान। जिहाद में पता नहीं उहाँ कहाँ का आगी पानी रहिथे दादा, गरमे गरम रहिथे। हाँ। जी, आप मन के अतेक दिन के जो मेहनत हे, कहीं ना कहीं अब लगिस कि आपके जो मेहनत अब रंग लाइस हे, सफल होए हो, पद्मश्री चयनित होए हे आप मन के नाम ह। बहुत खुश हूँ भाई, मैं बहुत खुश हूँ। मैं कम से कम 7 साल के उम्र से गावत गावत आज मोला 45 साल गावत होगे। मोर उम्र ह अभी 56 साल चलत हे। अउ चिकारा पहिली सियान मन के चिकारा तबला पेटी में गाए हन। आज तो संगीत ह पैड, आर्गन, बांसुरी, का का, कांगो मांगो, का का चीज नहीं आगे। जी। हैं? अब वो हम गावत हन, लेकिन हम पहिली धरोहर ला बचा के कि हम चिकारा में गाए हन, अउ 7 साल के उम्र से हम करते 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 हमर संघर्ष अभी भी कमी नहीं है, अउ करबो। जी। अच्छा। अउ शासन प्रशासन अउ पुरस्कार दिही त झोंकबोन। जी। अच्छा, ये बताओ, आप मन ह आने वाला पीढ़ी मन बर का सोचे हो आप मन ह? भाई, आने वाले पीढ़ी बर मैं यही सोचे हूँ कि हम, हाँ, बढ़िया कोनो जगह, हम सरकार से भी निवेदन करत हन, केंद्र से भी, सरकार से भी, अउ हमर छत्तीसगढ़ राज्य सरकार से भी हम निवेदन करत हन। काबर कि हम तो सबसे पहिली जब छत्तीसगढ़ राज्य नहीं बने रहिस, त हम तो दिल्ली गए रहेन धरना दे बर। अंतर मंतर भवन बताए नहीं रहेन ना, पहिली वाले में, हाँ, कि हम 45 मिनट हम जेल के अंदर रहेन कि हमर छत्तीसगढ़ राज मिले, हमर अधिकार ला हम मांगबो, अउ हमर छत्तीसगढ़ के मन आदमी, हम सब छत्तीसगढ़िया कहाए के अपन हक ला मांगे बर हम दिल्ली गए रहेन मांगे बर, धरना दे रहेन, हमला जेल के अंदर डाल दिस। ओकर बाद जेल ला भी अपनेच मन ह छोड़ाइन, बातचीत करिन तहन। तो हम तो वो कर्मठ कलाकार हन, क्रांतिकारी कलाकार हन कि आज भी हम गर्व के साथ बोलत हन, अगर हमला सरकार मदद करही, स्कूल खोल के दे, स्कूल में बैठार दे, उषा, तेहा एमे लइका मन ला सिखा, तोर अउ काही काम नहीं है, प्रोग्राम के टाइम में प्रोग्राम में जाबे, बाकी टाइम ते लइका मन ला देबे। ऐसे कहिके हमला सरकार कहे, हम एक गोड़ में खड़े हन, हम अभी भी लइका मन ला आगे बढ़ा सकत हन अउ सिखा सकत हन। हमर जतका भी हमर ज्ञान अउ गुण हमर एक हृदय में जो भरा है, हमर शरीर में कूट कूट के, वो सब ज्ञान ला हम लइका मन ला स्कूल खोल के, जैसे द्रोणाचार्य गुरु हा कौरव पांडव ल पढ़ाइस, हम उसने एक एक चीज बता देंगे। क्या करेंगे, आज आए हैं कल जाएंगे, एला लेके जाबो, हमला अच्छा लगही? हम ये जतका हमर जगह संगीत है, कला है, ज्ञान है, गुण है, हम सब यहीं छोड़ के जाबो। ओला लेके जाबो तो का मतलब? का मतलब, बिल्कुल। यहाँ के बच्चा ला, हमर धरोहर ला हम छोड़ के जाएंगे, हम लेके नहीं जाएंगे। हमला पैसा कौड़ी धन दौलत से कोई लालच नहीं है। हमला सरकार कहि देवे कि मेर आके बैठ, हम तोला फैसिलिटी देवत हन, लइका मन ला पढ़ाना है, पंडवानी सिखाना है, पंथी सिखाना है, भरथरी सिखाना है, सुआ सिखाना है, चंदैनी सिखाना है, हमला सबो का प्रकार के कला हमला आथे। जी। ददरिया गवा ले, पंथी गवा ले, सुआ गवा ले, लेकिन हाँ, एक मंच में धरोहर बना के हम चलत हन, पंथी गात हन, पंडवानी गात हन, हमू ददरिया ल गाबो, हमू लोक संगीत ल गाबो, त हमर लोक संगीत वाले भाई मन का करी? सबेच ल हमी कर डरबो त, हैं? ओहू मन ला मौका मिलना चाहिए। हाँ, सब ला मौका मिलना चाहिए। हमीच काबर, हाँ, लेकिन हम सिखाए बर सब ला सिखा देबो। ये हम, हाँ, आशा विश्वास के साथ हम गर्व से बोलत हन, हम सब ला सिखाबो अउ परंपरा ला बचा के रखबो। बहुत बहुत धन्यवाद। आप मन कम से कम इंटरव्यू ले बर आए हो। जी। और सबसे पहली आप मन भी इंटरव्यू दे चुके हो मोर मितान चैनल, आप ला गाड़ा गाड़ा धन्यवाद है जो ये घर तक मुकाम तक पहुँचे हो। बहुत बहुत धन्यवाद। जी, मैं भुला गे रहूँ आप मन ला बधाई दे बर, आप मन ला फिर से एक बार बधाई है पुनः। जी। जी, जी, जी। अच्छा, ये बताओ, आप मन ला कैसे लगत, का अनुभव रहिस हे, का मतलब सोचे रहे हो आप मन हा? बहुत बढ़िया है। ये परिश्रम के बखान ल त हम खुद नहीं कर सकन। ये बहुत लगन परिश्रम के साथ में ये 22 साल के तपस्या, अउ जेन दिन सुनेन ते दिन माहौले अलग रहिस हे और खुशी के आंसू पूरा परिवार में माहौल रहिस हे। और केंद्र सरकार, राज्य सरकार बहुत बहुत बधाई के पात्र है। जी। और हमन ला छत्तीसगढ़ के महतारी, छत्तीसगढ़ के लाज ला बचाइस, पूरा कलाकार के धरोहर ला बचाइस, एकर लिए बहुत बहुत धन्यवाद है। और हम तो बहुत बढ़िया आनंद खुशी मनात हन।